अथम दिल में वॾो वीचार वीचारण जो छा थींदो। अथम दिल में वॾो वीचार वीचारण जो छा थींदो। दुनिया बेवफ़ा सारी वफ़ादारनि जो छा थींदो। गुनाह आहे चरिन मस्तनि खे चोरण ऐं सताइण में। गरिया जे केस खे वेंदे उन्हनि ॿारनि जो छा थींदो। कंदे दारूं ग़रीबनि जो सड़नि था हथ हकीमनि जा। थिया जे ला दवा लाचार बीमारनि जो छा थींदो। थिया आहिनि मथे हीणनि हमेशह ॾाढ ॾाढनि जा। ॾिना जे दर्द बेदर्दनि त दिलि वारनि जो छा थींदो। सरे जिन खां सिवा सायद नथी हरगिज़ सघे हिकिड़ी। वयागर दूर थी दिलदार दीदारनि जो छा थींदो। भॼे पैमान थिया पुरज़ा अंदर मां साज़ उल्फत जा। तदारक तिन मोहबत जे टुटल तारनि जो छा थींदो। मथो हर को हणे दुनिया में पंहिंजे पेट पालण लाइ। पिनण पोयां लॻी पिया पीर पेनारनि जो छा थींदो। बग़ावत बाग़ बाननि बुलबुलनि भंवरनि कई गॾिजी। गुलनि जो हाल थियो हेड़ो त पोइ खारनि जो छा थींदो। मकड़ विया मिर्च सभु खाई मटर मुंग मुल्क सारे जा। इहा ई जे रही हालत ॿिन्हिनि ॿारनि जो छा थींदो। न जहिड़े अब्द नेकी जो कयो कम को हली अॻिते। असां पारनि किननि कारण गुनहगारनि जो छा थींदो।